आप मन के स्वागत करत हों खबर छत्तीसा मा। आगू बाढ़थन, बात करथन मस्तूरी के। त मस्तूरी क्षेत्र के ग्राम पंचायत मोहतरा मा चूना पत्थर खदान संचालक मन शासकीय भूमि ला बेजा कब्जा करत रहिस। एकरे मनमानी दिन ब दिन बाढ़त जावत रहिस। मनमानी ले परेशान होके ग्रामीण मन 6 महीना पहिली ग्राम पंचायत के पास प्रस्ताव पारित करवाए रिहिस हे। आखिरकार 6 महीना बाद अब अधिकारी मन नींद ले जागिस हे अउ सीमांकन करे ग्राम पंचायत मोहतरा पहुंचिस हे। त देखो का हे मामला। शासकीय भूमि रहिस हे, जेला बेजा कब्जा कर लिए गए रहिस हे। पंचायत ला 6 महीना पहिली जो ग्रामीण रहिस हे, सीमांकन बर प्रस्ताव भेजे रहिस हे, अउ अब जाके प्रस्ताव के तहत अधिकारी मन जागिस हे अउ सीमांकन करे बर खदान के पहुंचिस हे। ये जो पूरा जमीन के जेमा बात करथन, ये पट्टा भूमि हे, तेकर ले शासकीय भूमि कहे जा सकत हे। एकर बावजूद ए खदान म मनमानी के खबर आवत हे। ए पूरा मामला म पंचायत प्रतिनिधि के का कहना हे, आवा जानबो। 6 माह बाद सीमांकन का डेट मिला। आरआई पटवारी महोदय द्वारा सीमांकन किया गया, जिसमें हरिशंकर राठौर, चूना पत्थर खदान मालिक के द्वारा मौके पर अभी पूरा अधिकार दस्तावेज प्रस्तुत नहीं किया गया है, अतः 2 दिन का समय मांगा गया है। और राठौर जी के द्वारा सरकारी ज़मीन में बहुत सारा कब्जा है, जो अपने मनमानी ढंग से भंडारण कर रहे हैं, जिसमें पंचायत से, गांव वाले से कोई संबंध नहीं है। और आरआई महोदय का कहना है, 2 दिन पश्चात इनका रिपोर्ट मिलेगा, तब पता चलेगा कितना इसके पास पेपर है और नहीं है। ज्यादा जानकारी बर हमर सहयोगी सूर्य प्रकाश जी ले जुड़बो। त सूर्य प्रकाश जी, एक बार ये पूरा मामला म प्रकाश डाला कि का होत हे गांव म। जी, जोन मस्तूरी मुख्यालय से जोन लगे हुए गांव जोन मोहतरा हवय, उहाँ कहीं न कहीं जोन एडीसी कंस्ट्रक्शन हवय और कई ठो उहाँ खदान चलत हवय, जे अवैध तरीके से जोन शासकीय जगह ओला काबिज कर करके रखे हवय और कहीं न कहीं एकर नाम से जोन ग्राम पंचायत के विकास कार्य रुकत हवय और एकर पट्टाधारी जोन लोगन मन हवय, ओमन के घलोक जोन शासन ले उहाँ के ग्रामीण लोगन मन ला पट्टा दिए गए रहिस हे, ओला घलोक जोन एडीसी हवय, जोन एडीसी कंस्ट्रक्शन हवय, ओकर कति ले खरीद के उहाँ पत्थर जो हवय, ओला स्टॉक करवाए। तो सूर्य प्रकाश जी, एमा पंचायत प्रतिनिधि आगू आके बतात हे। यही ओहे म ओमन जी सूर्य प्रकाश जी, तेम पंचायत प्रतिनिधि आगू आके बतात हे कि ये सब होत हे, त जो खुद माने सरपंच हे, वो आगू काम नहीं आत हे। जी बिल्कुल, जोन पंचायत प्रतिनिधि हवय, वो तो आए हवय आगू और पंचायत के जोन पंच मन हवय, वो मन घलोक आगू आए, लेकिन ये बारे में तो हमन ला जानकारी नहीं कि का रहिस हे, ओकर कारण वो पंचायत में। ये खदान में जो चलत हे, ये बेजा कब्जा, अवैध कब्जा के काम हे, कब ले चलत हे? एहर पाछू कई बछर ले चलत हवय, एकर बावजूद अभी जोन अभी सरपंच जोन बनिस हवय, वो हर कहीं ना कहीं ओला विकास कार्य कराए में कोन परेशानी आवत रहिस, सामना करे बर पड़त रहिस, काहे कि उहाँ जमीन के अभाव हे एकर नाम से। और यही ला देखत हुए ऐसे प्रस्ताव करिस हवय पंचायत में और सीमांकन बर लगाइस कि उकर जोन वास्तविक जोन जमीन हवय, जोन निजी जमीन हवय, ओमा ओमन अपन कार्य ला करय, खदान चलावय और जोन शासकीय जगह हवय, ओला छोड़य, जेमा विकास कार्य हो सकय। सूर्य प्रकाश जी, हमन ला जानकारी देवो कि ये जो जमीन हे, एमा कतका कन जमीन ला अब तक कब्जा करे जा चुके हे? लगभग एमा कई एकड़ जमीन हवय, जोन पट्टा जमीन रहिस हवय, जेला शासन कति ले पट्टा दिए गए रहिस हे ग्रामीण मन ला, वो जमीन ला कहीं कहीं देखा जाए तो 1 एकड़ ले ज्यादा हवय, 1-2 एकड़ हवय, जेला कब्जा करे हवय, ऐसे मन करथे। अच्छा, और एमा जो अधिकारी हे, जांच करे आए रहिस हे, जेमन, ओमन के का कहना हे? जी बिल्कुल, जोन अधिकारी रहिस हे, ओकर मेर हमन ये बारे में जानकारी लेहे बर जब ओमन तीर बातचीत करेन, तो ओमन कहीं साफ ये बारे में जानकारी देहे ले इनकार कर हमन ला ये बारे म बाइट देहे ला हमन ला सख्त मना हवय, हमन ला अनुमति नहीं है, ऐसे उंकर कति ले कहे गइस। तो कहीं ना कहीं ऐसे आए दिन देखे जाथे अधिकारी मन कति ले, मीडिया ह जब सवाल जवाब करथे तो कहीं ना कहीं भागत नजर आथे और जो भी जांच होथे वो हर खुलेआम होथे, ऐसे नियम हवय। लेकिन जोन ग्रामीण हवय ओमन ला घलोक पता नहीं है कि उहाँ जांच में का होइस हे, का कुछ होइस हे। हालांकि ग्रामीण मन शिकायत करे हे, लेकिन कहीं ना कहीं ऐसे यदि खुल के बतात नहीं है, मीडिया ला बतात नहीं है और ग्रामीण मन ला पता नहीं चलत हे कि उंकर का जांच करिस हे, तो कहीं ना कहीं उंकर मिलीभगत के और खानापूर्ति करे के अंदेशा लगाया जा सकत हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सूर्य प्रकाश जी। आगू ज्यादा जानकारी बर फेर एक खबर में आप मन से जुड़बो। आप मन देख सकत ह कि मनमानी के चलत कैसे खदान के जमीन म कब्जा करे के प्रयास करा जात हे अउ आसपास के ग्रामीण मन एकर से कतना ज्यादा परेशान हे। बड़े-बड़े खबर मन म फेर जुड़बो, लेकिन रुकबो छोट अकन ब्रेक बर।